श्रीलक्ष्म्यै नमः श्रीलक्ष्मीसहस्रनामावलिः ॐ श्रियै नमः ॐ पद्मायै नमः ॐ प्रकृत्यै नमः ॐ सत्त्वायै नमः ॐ शान्ताय नमः ॐ चिच्छक्त्यै नमः ॐ अव्यायै नमः ॐ केवलायै नमः ॐ निष्कलायै नमः ॐ शुद्धायै नमः ॐ व्यापिन्यै नमः ॐ व्योम विग्रहायै नमः ॐ व्योम पद्मकृताधारायै नमः ॐ परस्यै नमः ॐ व्योमामृतोद्भवायै नमः ॐ निर्व्योमायै नमः ॐ व्योम मध्यस्थायै नमः ॐ पञ्च व्योमपदाश्रितायै नमः ॐ अच्युतायै नमः ॐ व्योमनिलयायै नमः ॐ परमानन्दरूपिण्यै नमः ॐ नित्यशुद्धायै नमः ॐ नित्यतृप्तायै नमः ॐ निर्विकारायै नमः ॐ निरीक्षणायै नमः ॐ ज्ञानशक्त्यै नमः ॐ कर्तृशक्त्यै नमः ॐ भोक्तृशक्त्यै नमः ॐ शिखावहायै नमः ॐ स्नेहाभासायै नमः ॐ निरानन्दायै नमः ॐ विभूत्यै नमः ॐ विमय नमः ॐ चलायै नमः ॐ अनन्तायै नमः ॐ वैष्णव्यै नमः ॐ व्यक्तायै नमः ॐ विश्वानन्दाय नमः ॐ विकाशिन्यै नमः ॐ शक्त्यै नमः ॐ विभिन्नसर्वार्त्यै नमः ॐ समुद्रपरितोषिण्यै नमः ॐ मूर्त्यै नमः ॐ सनातन्यै नमः ॐ हार्द्यै नमः ॐ नितरङ्गाय नमः ॐ निरामयायै नमः ॐ ज्ञानगेयायै नमः ॐ ज्ञानगम्यायै नमः ॐ ज्ञानगेयविकाशिन्यै नमः ॐ स्वच्छन्दशक्त्यै नमः ॐ गहनायै नमः ॐ निष्कम्पार्चिष नमः ॐ सुनिर्मलायै नमः ॐ स्वरूपायै नमः ॐ सर्वगायै नमः ॐ परायै नमः ॐ वृहिन्य नमः ॐ सुगुणोर्जितायै नमः ॐ अकलङ्कायै नमः ॐ निराधारायै नमः ॐ निःसङ्कल्पाय नमः ॐ निराश्रयायै नमः ॐ असङ्कीर्णायै नमः ॐ सुशान्तायै नमः ॐ शाश्वतायै नमः ॐ भासुर्यै नमः ॐ स्थराय नमः ॐ अनौपम्यायै नमः ॐ निर्विकल्पायै नमः ॐ नियन्त्रायै नमः ॐ यन्त्रवाहिन्यै नमः ॐ अभेद्यायै नमः ॐ भेदिन्यै नमः ॐ भिन्नायै नमः ॐ भारत्यै नमः ॐ वैखर्यै नमः ॐ खगायै नमः ॐ अग्राह्याय नमः ॐ ग्राहिकायै नमः ॐ गूढायै नमः ॐ गम्भीरायै नमः ॐ विश्वगोपिन्यै नमः ॐ अनिर्देश्यायै नमः ॐ अप्रतिहतायै नमः ॐ निर्बीजायै नमः ॐ पावन्यै नमः ॐ परस्यै नमः ॐ अप्रतज्ञाय नमः ॐ परिमितायै नमः ॐ भवभ्रान्तिविनाशिन्यै नमः ओम एक नम ओं दिवूपाई नम ओं त्रिविधा नम ओं असंख्याताय नम ओं सुर्य नम ओं सुप्रतिष्ठा नम ओं महाधात्र्य नम ओं स्थितय नम ओं वृद्ध्य नम ओं ध्रुवाय नम ओं ग्य नम ओं ईश्वर्य नम ओं महिमने नम ॐ रिध्यै नमः ॐ प्रमोदायै नमः ॐ उज्ज्वलोद्यमायै नमः ॐ अक्षयायै नमः ॐ वर्धमानायै नमः ॐ सुप्रकाशाय नमः ॐ विहङ्गमायै नमः ॐ नीरजाय नमः ॐ जनन्यै नमः ॐ नित्याय नमः ॐ जयाय नमः ॐ रोचिस्मत्यै नमः ॐ सुभायै नमः ॐ तपोनुदायै नमः ॐ ज्वालायै नमः ॐ सुदीप्त्यै नमः ॐ अंशुमालिन्यै नमः ॐ अप्रमेयायै नमः ॐ त्रिधायै नमः ॐ सूक्ष्मायै नमः ॐ परस्यै नमः ॐ निर्वाणदायिन्यै नमः ॐ अवदाताय नमः ॐ शुद्धाय नमः ॐ अमोघाख्यायै नमः ॐ परम्परायै नमः ॐ सन्धानक्यै नमः ॐ शुद्धविद्यायै नमः ॐ सर्वभूतमहेश्वर्यै नमः ॐ लक्ष्म्यै नमः ॐ तुष्ट्यै नमः ॐ महाधीरायै नमः ॐ आपूरणेन शान्त्यै नमः ॐ अनुग्रहायै नमः ॐ शक्त्यै नमः ॐ आद्यायै नमः ॐ जगज्येष्ठायै नमः ॐ जगद्विधये नमः ॐ सत्यायै नमः ॐ प्रहवायै नमः ॐ क्रियायै नमः ॐ योग्यायै नमः ॐ अर्पणायै नमः ॐ ह्लादिन्यै नमः ॐ शिवायै नमः ॐ सम्पूर्णाय नमः ॐ ह्लादिन्यै नमः ॐ शुद्धायै नमः ॐ ज्योतिष्मत्यै नमः ॐ अमृतावहायै नमः ॐ रजोवत्यै नमः ॐ अर्कप्रतिभायै नमः ॐ आकर्षिण्यै नमः ॐ कर्षिण् नमः ॐ रसायै नमः ॐ परस्यै नमः ॐ वसुमत्यै नमः ॐ देवायै नमः ॐ कान्त्यै नमः ॐ शान्त्यै नमः ओं मत नम ओं कलाय नम ओं कलाय नम ओं कलंकताय नम ओं विशालोदीपन्बोधि नम ओं हारिण्य नम ओं प्रभवाय नम ओंतिद नम ओं अमृत सन्दि नम ओं जीवाय नम ओं जनन्ई नम ॐ खण्डिकायै नमः ॐ स्थिरायै नमः ॐ धूमायै नमः ॐ कलावत्यै नमः ॐ पूर्णायै नमः ॐ भासुरायै नमः ॐ सुमत्यै नमः ॐ रसायै नमः ॐ शुद्धायै नमः ॐ ध्व नमः ॐ श्र नमः ॐ सृष्ट्यै नमः ॐ विकृत्यै नमः ॐ कृष्ट्यै नमः ॐ प्रापण्ड्यै नमः ॐ प्राणदाय नमः ॐ प्रहवायै नमः ॐ विश्वस्यै नमः ॐ पाण्डुरवासिन्यै नमः ॐ नमः ॐ वज्रनलिकायै नमः ॐ चित्रायै नमः ॐ ब्रह्माण्डवासिन्यै नमः ॐ अनन्तरूपाय नमः ॐ अनन्तात्मने नमः ॐ अनन्तस्थायै नमः ॐ अनन्तसम्भवायै नमः ॐ महाशक्त्यै नमः ॐ प्राणशक्त्यै नमः ॐ प्राणदात्र्यै नमः ॐ रतिम्भरायै नमः ॐ महासमूहायै नमः ॐ निखिलायै नमः ॐ इच्छाधारायै नमः ॐ सुखावहायै नमः ॐ प्रत्यक्षलक्ष्म्यै नमः ॐ निष्कम्पायै नमः ॐ प्ररोहायै नमः ॐ बुद्धिगोचरायै नमः नाना नादेहाय नम ओं महावार्ताय नम ओं बहुदेह विकाशि नम ओं सहस्राण्य नम ओं प्रधानय नम ओं न्यायस्तु प्रकाशिकाय नम ओं सर्वाभिलासपूर्णेक्षाई नम ओं शर्व नम ओं सर्वाथभाषि नम ओं नास्वूपचिदात्रेय नम ओ शब्दूर्वाय नम ओं पुरातनाय नम ओं व्यक्ताव्यक्ताय नम ओं जीवक केशाई नम ओं सर्वेक्षापरिपूरिताय नम ओं संकल्प सिद्धा नम ओं सांख्येय नम ओं तत्वर्भाय नम ओं धरावहाय नम ओं भूतूा नम ओं चित्स्वूपाई नम ॐ त्रिगुणायै नमः ॐ गुणगर्वितायै नमः ॐ प्रजापतेश्वर्य नमः ॐ रौद्र्यै नमः ॐ सर्वाधारायै नमः ॐ सुखय नमः ॐ कल्याणवाहिकायै नमः ॐ कल्याय नमः ॐ कलिकल्षनाशिन्यै नमः ॐ नीरुपोद्भिन्नसन्तानाय नमः ॐ सुयन्त्राय नमः ॐ त्रिगुणालयायै नमः ॐ महामायायै नमः ॐ योगमायायै नमः ॐ महायोगेश्वर्यै नमः ॐ प्रियायै नमः ॐ महास्त्रियै नमः ॐ विमलायै नमः ॐ कीर्त्यै नमः ॐ जयायै नमः ॐ लक्ष्म्यै नमः ॐ निरञ्जनाय नमः ॐ प्रकृत्यै नमः ओ भगवन्मा नम नमः ओम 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 नम ओं यश प्राजाय नम नमः ओम नम ओं आवर्धि नम ओं प्रद्युन मे नम ओं साधव्यय नम ओं सुखसौभाग्य सिद्धिदाई ओ का नम ओं निष्ठा नम ओं प्रतिष्ठा नम ओं ज्येष्ठाई नम ओं श्रेष्ठाई नम ओं जयावहाय नम ओं शर्वातिशाई नम ओं प्रीत नम ओं विश्वशक् नम ओं महाबलाय नम ओं वरिष्ठाई नम ओं विजयाय नम ओं वीराय नम ओं जयंत नम ॐ विजयप्रदायै नमः ॐ हृदगृहाय नमः ॐ गोपिन्यै नमः ॐ गुह्यायै नमः ॐ गणगन्धर्वसेवितायै नमः ॐ योगेश्वर्यै नमः ॐ योगमायायै नमः ॐ योगिन्यै नमः ॐ योगसिद्धिदायै नमः ॐ महायोगेश्वरवृतायै नमः ॐ योगायै नमः ॐ योगेश्वरप्रियायै नमः ॐ ब्रह्मेन्द्ररुद्रनमितायै नमः ॐ सुरासुरवरप्रदायै नमः ॐ त्रिवर्तमगायै नमः ॐ त्रिलोकस्थायै नमः ॐ त्रिविक्रमपदोद्भवायै नमः ॐ सुतारायै नमः ॐ तारिण्यै नमः ॐ तारायै नमः ॐ दुर्गायै नमः ॐ सन्तारिण्यै नमः ॐ परस्यै नमः ओं सुता नम ओं तारयंत नम ओं भूरितारेश्वर प्रभाये नम ओं गुह्य विद्याय नम ओं यज्ञ विद्याय नम ओं महाविद्याय नम ओं सुशोभितताय नम ओं अध्यात्म्याई नम ओं पदमस्था नम ओं परमेशि नम ओं आन्वेक्षि नम ओंत्री वर्ताय नम ओं दंडनीत नम ओं नयात्मकाय नम ओं गौर्य नम ओं वागेशोपत्र नम ओं गायत्र कमलोद्भवाय नम ओं विश्वभराय नम ओं विश्व नम ओं विश्वमात्रेय नम ओं वसुप्रद नम ओं सिम ओम सुधायै नमः ओम सधायै नमः ओम स्वस्यै नमः ओम सुधायै नमः ओम सर्वार्थसाधिन्यै नमः ओम इच्छायै नमः ओम श्रेष्ठयै नमः ओम दृत्यै नमः ओम मूर्त्यै नमः ओम कीर्त्यै नमः ओम श्रद्धायै नमः ओम दयामत्यै नमः ओम श्रुत्यै नमः ओम वेदायै नमः ओम धृत्यै नमः ॐ ह्रियै नमः ॐ श्रियै नमः ॐ विद्यायै नमः ॐ विबुधवन्दितायै नमः ॐ अनसूयाय नमः ॐ घृणायै नमः ॐ नीत्यै नमः ॐ निृत्यै नमः ॐ कामधुक्कराय नमः ॐ प्रतिज्ञायै नमः ॐ सन्तत्यै नमः ॐ भूत्यै नमः ॐ दिवे नमः ॐ प्रज्ञायै नमः ओ नमः नम ओं स्मृत नम ओं नमः नम ओं नमः नम ओं मध्यमाय नम ओं नमः ओं संध्याय नम ओं मेधाई नम ओं प्रभाय नम ओं भीमा नम ओं सर्वाकारा नम ओं सरस्व नम ओं कांक्षा नम ओं मायाय नम ॐ महामायायै नमः ॐ मोहिन्यै नमः ॐ माधवप्रियायै नमः ॐ सौम्यायै नमः ॐ भोगायै नमः ॐ महाभोगायै नमः ॐ भोगिन्यै नमः ॐ भोगदायिन्यै नमः ॐ सुधौतकनकप्राखख्याय नमः ॐ सुवर्णकमलासनाय नमः ॐ हिरण्यगर्भायै नमः ॐ शुश्रौण्ड्यै नमः ॐ हारिण्यै नमः ॐ रमण्यै नमः ॐ रमायै नमः ॐ चन्द्रायै नमः ॐ हिरण्य्यै नमः ॐ ज्योत्सनायै नमः ॐ रम्यायै नमः ॐ शोभायै नमः ॐ शभाव नमः ॐ त्रैलोक्यमण्डनाय नमः ॐ नार्यै नमः ॐ नरेश्वरवरार्चितायै नमः ॐ त्रैलोक्यसुन्दर्यै नमः ॐ रामायै नमः ॐ महाविभववाहिन्यै नमः ॐ पद्मस्थायै नमः ॐ पद्मनिलयायै नमः ॐ पद्ममालाविभूषितायै नमः ॐ पद्मयुग्मधराय नमः ॐ कान्ताय नमः ॐ दिव्याभरणभूषितायै नमः ॐ विचित्ररत्नमुकुटायै नमः ॐ विचित्राम्बरभूषणायै नमः ॐ विचित्रमाल्यगन्धाढ्याय नमः ॐ विचित्रायुधवाहनायै नमः ॐ महानारायण्यै नमः ॐ देव्यै नमः ॐ वैष्णव्यै नमः ॐ वीरवन्दितायै नमः ॐ कालशङ्करसिन्यै नमः ॐ घोराय नमः ॐ तत्त्वशङ्कर्सिन्यै नमः ॐ कलायै नमः ॐ जगत्सम्पूरण्यै नमः ॐ विश्वस्यै नमः ओं महावभूषणा नम ओं वारुण्य नम ओं वरदा नम ओं व्याख्या नम ओं घंटाकर्ण ओम नम ओं ओम नम ओं भैरव्य नम ओं ब्राह्म्य नम ओं ओम ओं व्योमचारिण्य नम ओं ऐद्रम ओं कामधेन्व नम ओं सृष्ट्य नम ॐ कामयोन्यै नमः ॐ महाप्रभायै नमः ॐ दृष्टायै नमः ॐ काम्यायै नमः ॐ विश्वशक्त्यै नमः ॐ वीरगत्यात्मदर्शनाय नमः ॐ गरुडारूढृदयाय नमः ॐ चान्द्र्यै नमः ॐ श्रिय नमः ॐ मधुराननायै नमः ॐ महोग्ररूपायै नमः ॐ वाराह्यै नमः ॐ नारसिंह्यै नमः ॐ हतासुरायै नमः ॐ युगान्तहुतभुज्ज्वालाय नमः ॐ करालाय नमः ॐ पिङ्गलायै नमः ॐ कलायै नमः ॐ त्रैलोक्यभूषणायै नमः ॐ भीमायै नमः ॐ श्यामायै नमः ॐ त्रैलोक्यमोहिन्यै नमः ॐ महोत्कटायै नमः ओम महारक्ताय नम ओं महाचंडा नम ओं महासनाय नम ओं शंखि नम ओं लेखि नम ओं स्वस्थलिखिताय नम ओं खेचरेश्वर्य नम ओं भद्रका्य नम ओं एकबीराय नम ओं कौम नम ओं भवम्यम ओं नमः ॐ कामधुग्ज्वालामुख्यै नमः ॐ उत्पल्मालिकायै नमः ॐ बालिकायै नमः ॐ धनदायै नमः ॐ सूर्यायै नमः ॐ हृदयोत्पलमालिकायै नमः ॐ अजितायै नमः ॐ वर्षिन्यै नमः ॐ रीत्यै नमः ॐ भरुण्डायै नमः ॐ गरुडासनायै नमः ॐ वैश्वानर्यै नमः ओम महाम नमः ओम महाकाल्य नम ओं विभीषणा नम महामंदार विभवाय नमः ओम शिवानदाई नमः ओम रिप्रििया नमः ओम उद्रेत्य नमः ओम पद्म नमः ओम धर्मेगा नमः ओम विभा नमः ओम सत्क्रियाय नमः ओम देवसेना नमः ॐ हिरण्यरजताश्रयायै नमः ॐ सहसावर्तमानायै नमः ॐ हस्तिनादप्रमोदिन्यै नमः ॐ हिरण्यपद्मवर्णायै नमः ॐ हरिभद्रायै नमः ॐ सुदुर्धरायै नमः ॐ सूर्यायै नमः ॐ हिरण्यप्रकटसदृश्यै नमः ॐ हेममालिन्यै नमः ॐ पद्माननायै नमः ॐ नित्यपुष्टायै नमः ॐ देवमात्रे नमः ॐ अमृतोद्भवायै नमः ॐ महाधनायै नमः ॐ शृङ्ग्यै नमः ॐ कारतम्यै नमः ॐ कम्बुकन्धराय नमः ॐ आदित्यवर्णायै नमः ॐ चन्द्राभायै नमः ॐ गन्धद्वारायै नमः ॐ दुरासदायै नमः ॐ वरार्चितायै नमः ॐ वरारोहायै नमः ॐ वरेन्द्याय नमः ॐ विष्णुवल्लभाय नमः ॐ कल्याण्यै नमः ॐ वरदायै नमः ॐ वामायै नमः ॐ वामेश्यै नमः ॐ विन्ध्यवासिन्यै नमः ॐ योगनिद्रायै नमः ॐ योगरतायै नमः ॐ देवक्यै नमः ॐ कामरूपिण्यै नमः ॐ कंसविद्राविण्यै नमः ॐ दुर्गायै नमः ॐ कौमार्यै नमः ॐ कौशिक्यै नमः ॐ क्षमायै नमः ॐ कात्यायन्यै नमः ॐ कालरात्र्यै नमः ॐ निृप्ताय नमः ॐ स्वदुर्जयाय नमः ॐ विरूपाक्ष्यै नमः ॐ विशालाक्ष्यै नमः ॐ भक्तानां परिरक्षिण्यै नमः ॐ बहुरूपायै नमः ॐ स्वरूपायै नमः ॐ विरूपायै नमः ॐ रूपवर्जितायै नमः ॐ घण्टानिनादबहुलाय नमः ॐ जीम्मूतध्वनिःस्वनायै नमः ॐ महादेवेन्द्रमथिन्यै नमः ॐ भृगुटिकुटिलाननाय नमः ॐ सत्योपयाचितायै नमः ॐ एकस्यै नमः ॐ कौवेर्यै नमः ॐ ब्रह्मचारिण्यै नमः ॐ आर्यायै नमः ॐ यशोदायै नमः ॐ सुतदायै नमः ॐ धर्मकामार्थमोक्षदायै नमः ॐ दारिद्रदुःखशमन्यै नमः ॐ घोरदुर्गतिनाशिन्यै नमः ॐ भक्तार्तिशमन्यै नमः ॐ भव्यायै नमः ॐ भवभर्गापहारिण्यै नमः ॐ क्षीराब्धितनयाय नमः ओ पदमा नम ओं कमलाय नम ओं धरणीधराय नम ओं रुक्मिण्य नम ओं रोहिण्य नम ओं सीताय नम ओं सत्यभामा नम ओं यशस्व्य नम ओं प्रज्ञाधारा नम ओं अमित प्रज्ञा नम ॐ वेदमात्रे नमः ॐ यशोवत्यै नमः ॐ समाधये नमः ॐ भावनायै नमः ॐ मैत्र्यै नमः ॐ करुणाय नमः ॐ भक्तवत्सलायै नमः ॐ अन्तर्वेद्य नमः ॐ दक्षिणस्यै नमः ॐ ब्रह्मचर्यपराय नमः ॐ गत्यै नमः ॐ दीक्षायै नमः ॐ दीक्षायै नमः ॐ परीक्षायै नमः ॐ समीक्षायै नमः ॐ वीरवत्सलायै नमः ॐ अम्बिकायै नमः ॐ सुरभ्यै नमः ॐ सिद्धायै नमः ॐ सिद्धविद्याधरार्चितायै नमः ॐ सुदीक्षायै नमः ॐ लेलिहानायै नमः ॐ करालायै नमः ॐ विश्वपूरकायै नमः ॐ विश्वसन्धारिण्यै नमः ॐ दीप्त्यै नमः ॐ तापन्यै नमः ॐ ताण्डवप्रियायै नमः ॐ उद्भवायै नमः ॐ विरजाय नमः ॐ राज्ञ्यै नमः ॐ तापन्यै नमः ॐ बिन्दुमालिन्यै नमः ॐ क्षीरधाराय नमः ॐ सुप्रभावायै नमः ॐ लोकमात्रे नमः ॐ सुवर्चसायै नमः ॐ हव्यगर्भायै नमः ओम आजगर्भाय नम ओं जुहवतो यज्ञसंभवाय नम ओं आप्याय नम ओं पाव्य नम ओं दह नम ओं दहनाश्रिया नम ओं मातृकाय नम ओं माधव्य नम ओं मुख्याय नम ओं मोक्षलक्ष्मिदय नम ओं शर्वकामदा नम ॐ भद्रायै नमः ॐ सुभद्रायै नमः ॐ शर्वमङ्गलाय नमः ॐ श्वेतायै नमः ॐ शशुक्लवशनायै नमः ॐ शुक्लामाल्यानुलेपनायै नमः ॐ हंसाहीनकार्यै नमः ॐ हंस्यै नमः ॐ हृद्यायै नमः ॐ हृत्कमलालयाय नमः ॐ सितातपत्राय नमः ॐ सुश्रौण्यै नमः ॐ पद्मपत्राय तेक्षणायै नमः ॐ सावित्र्यै नमः ॐ सत्यसङ्कल्पाय नमः ॐ कामदायै नमः ॐ कामकामिन्यै नमः ॐ दर्शनीयायै नमः ॐ धृशाय नमः ॐ दृश्यायै नमः ॐ स्पृश्याय नमः ॐ सेव्यायै नमः ॐ वराङ्गनायै नमः ॐ भोगप्रियाय नमः ॐ भोगवत्यै नमः ॐ भोगेन्द्रसयनासनाय नमः ॐ आर्द्रायै नमः ॐ पुष्करिण्यै नमः ॐ पुण्याय नमः ॐ पावन्यै नमः ॐ पापसूदन्यै नमः ॐ श्रीमत्यै नमः ॐ शुभाकारायै नमः ॐ परमेश्वर्यभूतिदायै नमः ॐ अचिन्त्यानन्तविभवायै नमः ॐ भवभावविभावन्यै नमः ॐ निस्रेन्यै नमः ॐ सर्वदेहस्थायै नमः ॐ सर्वभूतनमस्कृतायै नमः ॐ बलायै नमः ॐ बलाधिकायै नमः ॐ देव्यै गौतम्यै नमः ॐ गोकुलालयाय नमः ॐ तौसिन्यै नमः ॐ पूर्णचन्द्राभाय नमः ॐ एकानन्दायै नमः ॐ शननाय नमः ॐ उद्याननगरद्वार हर्म्योपवनवासिन्यै नमः ॐ कूष्माण्डायै नमः ॐ दारुणायै नमः ॐ चण्डायै नमः ॐ किरात्यै नमः ॐ नन्दनालयाय नमः ॐ कालायनायै नमः ॐ कालगम्यायै नमः ॐ भयदायै नमः ॐ भयनाशिन्यै नमः ॐ सौदामन्यै नमः ॐ मेघरवायै नमः ॐ दैत्यदानवमर्दिन्यै नमः ॐ जगन्मात्र्ये नमः ॐ अभयकर्यै नमः ॐ भूतधत्र्यै नमः ॐ सुदुर्लभायै नमः ॐ काश्यप्यै नमः ॐ शुभदात्र्यै नमः ॐ वनमालायै नमः ॐ शुभायै नमः ॐ वरायै नमः ॐ धन्यायै नमः ॐ धन्येश्वर्यै नमः ओं धन्याय नम ओं रत्नदा नम ओं वसुवर्धि नम ओं गांधर््य नम ओं रेवत नम ओं गंगा नम ओं शकुन नम ओं विम्लानना नम ओं इय नम ओं शातिक नम ओं कमलाल् नम ओं आज्यपाई नम ओं वज्रकौम नम ॐ सोमपायै नमः ॐ कुसुमाश्रयायै नमः ॐ जगत्प्रियायै नमः ॐ सरथायै नमः ॐ दुर्जयायै नमः ॐ खगवाहनायै नमः ॐ मनोभवायै नमः ॐ कामचारायै नमः ॐ सिद्धचारणसेविताय नमः ॐ व्योमलक्ष्म्यै नमः ॐ महालक्ष्म्यै नमः ॐ तेजोलक्ष्म्यै नमः ॐ सुजाज्ज्वलाय नमः ॐ रसलक्ष्म्यै नमः ॐ जगद्योन्यै नमः ॐ गन्धलक्ष्म्यै नमः ॐ वनाश्रयायै नमः ॐ श्रवणाय नमः ॐ श्रावण्यै नमः ॐ नेत्र्यै नमः ॐ रसनाप्राणचारिण्यै नमः ॐ विरिञ्चिमात्रे नमः ॐ विभवायै नमः ॐ वरवारिजवाहनाय नमः ॐ वीर्यायै नमः ॐ वीरेश्वर्यै नमः ॐ वन्द्यायै नमः ॐ विशोकायै नमः ॐ वसुवर्धिन्यै नमः ॐ अनाहतायै नमः ॐ कुण्डल्लिन्यै नमः ॐ नलिन्यै नमः ॐ वनवासिन्यै नमः ॐ गन्धारिन्य नमः ॐ इन्द्रनमितायै नमः ॐ सुरेन्द्रनमितायै नमः ॐ शत्यै नमः ॐ शमङ्गलमाङ्गल्याय नमः ॐ शकाकामसमृद्धिदायै नमः ॐ शर्वानन्दाय नमः ॐ महानन्दाय नमः ॐ सत्कीर्त्यै नमः ॐ सिद्धसेवितायै नमः ॐ सिनिवाल्यै नमः ॐ कुहुवै नमः ॐ राय नमः ॐ अमायै नमः ॐ अनुमत्यै नमः ॐ द्युत्यै नमः ॐ अरुन्धत्यै नमः ॐ वसुमत्यै नमः ॐ भार्गव्यै नमः ॐ वासुदेवतायै नमः ॐ मायूर्यै नमः ॐ वज्रवेताल्यै नमः ॐ वज्रहस्तायै नमः ॐ वराननायै नमः ॐ अनघायै नमः ॐ धरण्यै नमः ॐ धीरायै नमः ओं धमन्य नमः ओं मणिभूषणा नमः ओं राजसहिताय नमः ओं ब्रह्मश्रिय नमः ओं ब्रह्मवंधिताय नमः ओं जयश्रिय नमः ओं जयदाय नमः ओं गेय नमः ओं स्वर्गश्रिय नमः ओं सता स्वर्गत्यै नमः ओं सुष्पा नमः ॐ पुष्पनिलयायै नमः ॐ फलश्रियै नमः ॐ निष्कलप्रियायै नमः ॐ धनुर्लक्ष्म्यै नमः ॐ अमिलितायै नमः ॐ परक्रोधनिवारिण्यै नमः ॐ कद्रवे नमः ॐ धनायुषे नमः ॐ कपिलायै नमः ॐ सुरासायै नमः ॐ सुरमोहिन्यै नमः ॐ महाश्वेतायै नमः ओं महानीलाय नम ओं महामूर्त नम ओं विशापहाय नम ओं सुप्रभाय नम ओं ज्वालि नम ओं दीप्त नम ओं तृप्त नम ओं व्याई नम ओं प्रभाक नम ओं तेजोव्य नम ओं पद्मबोधाई नम ओं मदलेखा नम ओं अरुणाव नम ॐ रत्नायै नमः ॐ रत्नावल्यै नमः ॐ भूतायै नमः ॐ शतधाम्न्य नमः ॐ शतापहाय नमः ॐ त्रिगुणायै नमः ॐ घोषिण्यै नमः ॐ रक्ष्यायै नमः ॐ नर्दिन्यै नमः ॐ घोषवर्जितायै नमः ॐ साध्यायै नमः ॐ आदित्यै नमः ॐ दै नमः ॐ देव्यै नमः ॐ मृगावाहायै नमः ॐ मृगाङ्कगायै नमः ॐ चित्रनीलोत्पलगतायै नमः ॐ भृशरत्नकराश्रयायै नमः ॐ हिरण्यरजतद्वन्द्वायै नमः ॐ शङ्खभद्रासनस्थितायै नमः ॐ गोमूत्रगोमयक्षीरदधि सर्षिर्जलाश्रयायै नमः ॐ मरीच्यै नमः ॐ चीरवसनायै नमः ओं पूर्णा नम ओं चंद्राकरा नम ओं सूसूक्षमाय नम ओं निर्वृत्य नम ओं स्थूलाय नम ओं नृत्तारा नम ओं मरीच्य नम ओं ज्वालि नम ओं धूम्राई नम ओं हव्यवाय नम ओं हिण्यदाई नम ओं दायिन्म काली नम ओं सिम ॐ शोषिन्यै नमः ॐ सम्प्रबोधिन्यै नमः ॐ भास्वराय नमः ॐ संहत्यै नमः ॐ तीक्ष्णायै नमः ॐ प्रचण्डज्ज्वालनाय नमः ॐ उज्ज्वलायै नमः ॐ साय नमः ॐ प्रचण्डायै नमः ॐ दीप्तायै नमः ॐ वैदुत्यै नमः ॐ सुमहादित्यै नमः ॐ कपिलायै नमः ॐ नीलरक्तायै नमः ॐ सुसुम्रायै नमः ॐ विस्फुलिङ्गिन्यै नमः ॐ अर्चिष्मत्यै नमः ॐ ॐपुहराय नमः ॐ दीर्घायै नमः ॐ धूमावल्यै नमः ॐ जरायै नमः ॐ सम्पूर्णमण्डलायै नमः ॐ पूषायै नमः ॐ स्रंसिन्यै नमः ॐ सुमनोहरायै नमः ॐ जयायै नमः ॐ पुष्टिकर्यै नमः ॐ छायायै नमः ॐ मानसायै नमः ॐ हृदयोज्ज्वालाय नमः ॐ सुवर्णकरण्यै नमः ॐ श्रेष्ठायै नमः ॐ ॐमृतसञ्जीवन्यै नमः ॐ विशल्यकरण्यै नमः ॐ शुभ्राय नमः ॐ सन्धिन्यै नमः ॐ परमौषध नमः ॐ ब्रह्मिष्ठाय नमः ॐ ब्रह्मसहिताय नमः ॐ ऐन्दव्यै नमः ॐ रत्नसम्भवायै नमः ॐ विद्युत्प्रभायै नमः ॐ विन्दुमत्यै नमः ॐ त्रिस्वभावगुणाम्बिकायै नमः ॐ नित्योदितायै नमः ॐ नित्यहृष्टायै नमः ॐ नित्यकामकरीषिन्यै नमः ॐ पद्माङ्कायै नमः ॐ वज्रचिह्नायै नमः ॐ वक्रदण्डविभाषिन्यै नमः ॐ विदेहपूजितायै नमः ॐ कन्यायै नमः ॐ मायायै नमः ॐ विजयवाहिन्यै नमः ॐ मानिन्यै नमः ॐ मङ्गलाय नमः ॐ मान्यायै नमः ॐ मानिन्यै नमः ॐ मानदायिन्यै नमः ॐ विश्वेश्वर्यै नमः ॐ गणवत्यै नमः ॐ मण्डलाय नमः ॐ मण्डलेश्वर्यय नमः ॐ हरिप्रियायै नमः ॐ भौमसुतायै नमः ॐ मनोज्ञायै नमः ॐ अतिदायिन्यै नमः ॐ प्रत्यङ्गिराय नमः ॐ सोमगुप्तायै नमः ॐ मनोभिज्ञायै नमः पदन्नत्यै नमः ॐ यशोधराय नमः ॐ रत्नमालायै नमः ॐ कृष्णायै नमः ॐ त्रैलोक्यबन्धन्यै नमः ॐ अमृतायै नमः ॐ धारिण्यै नमः ॐ हर्षाय नमः ॐ विनतायै नमः ॐ वलक्यै नमः ॐ सत्यै नमः ॐ सङ्कल्पाय नमः ओ भान्ई नम ओं मिश्रा नम ओं कादंब नम ओं अमृताय नम ओं प्रभाय नम ओं अगताय नम ओं निर्गताय नम ओं वज्राई नम ओं सुता नम ओ सहिताय नम ओं अक्षताय नम ओं सर्वासाधनक नम ओं धाधारणिकाई नम ओं अमलाय नम ओं करूणाधारसंभूता नम ओं कमलाख्य नम ओं शशिप्रिया नम ओं सौम्य रूपा नम ओं महादेपताय नम ओं महाज्वालाय नम ओं विकाशिन्म मालाय नम ओं कांचनमलाय नम ओं शज्राई नम कनक प्रभाय नम ओं प्रक्रियाय नम ओं पर नम ओं यौक् नम ओं चौभिका नम ओ सुखोदयाय नम ओं विजृंभाई नम ओं वज्राख्याय नम ओं श्रृंखलाय नम ओं कमलेक्शा नम ओं जयंकर नम ओं मधुम नम ओं हरिताय नम ओं शशिन्ये नम ओं शिवाय नम ओं मूल प्रकृत नम ओं ईशान्य नम ओं योगमात्रे नम ओं मनोजबाई नम ॐ धर्मोदयायै नमः ॐ भानुमत्यै नमः ॐ सर्वाभासाय नमः ॐ सुखाभहायै नमः ॐ धुरन्धराय नमः ॐ बालायै नमः ॐ धर्मसेव्यायै नमः ॐ तथागतायै नमः ॐ सुकुमारायै नमः ॐ सौम्यमुख्यै नमः ॐ सौम्यसम्बोधनाय नमः ॐ उत्तमायै नमः ॐ ॐ सुमुख्यै नमः ॐ सर्वतोभद्राय नमः ओं गुह्यशक् नम ओं गुहालयाय नम ओं हलायु नम ओं एकय नम ओं सर्वशस्त्रसुधारिण्य नम ओं व्योमशक् नम ओं महादेहाय नम ओं व्योमगाय नम ओं मधुम्य नम ओं गंगाय नम ओं इतस्ताय नम ओं यमुनाय नम ओं चंद्रभागा नम ॐ सरस्वत्यै नमः ॐ तिलोत्तमायै नमः ॐ उर्वश्यै नमः ॐ रम्भाय नमः ॐ स्वामिन्यै नमः ॐ सुरसुन्दर्यै नमः ॐ बाणप्रहरणायै नमः ॐ बालायै नमः ॐ बिम्बोष्ठ्यै नमः ॐ चारुहासिन्यै नमः ॐ ककुद्मिन्यै नमः ॐ चारुपृष्ठायै नमः ॐ दृष्टादृष्टफलप्रदायै नमः ॐ काम्याचर्यै नमः ॐ काम्याय नमः ॐ कामाचारविहारिन्यै नमः ॐ हिमशैलेन्द्रसङ्कासाय नमः ॐ गजेन्द्रवरवाहनाय नमः ॐ अशेषसुखसौभाग्यसम्पदामुत्तमायै योन्यै नमः ॐ सर्वोत्कृष्टाय नमः ॐ सर्वमय्यै नमः ॐ सर्वस्यै नमः ॐ सर्वेश्वरप्रियायै नमः ओं सर्वांग नम ओं अव्यक्ताय नम ओं संप्रधावर्य नम ओम विष्णुवक्ष स्थलगताय नम ब्रह्मपुराणे श्रीलक्ष्मी सहस्रनावलि जय जय श्री, श्री भगवत्या